जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निम्है होरमर गही स्वागत रई। तो नाम पुथी एरा लक्कत कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही कुन्दुरना अरा परदना। ई पुथिन टूड़का रअदस प्रोफेसर महेश भगतस। तो ई पुथी नू नाम नौ पाठ तक ईरकत ले होचकर रहचकत। तो नाम इन्ना 10वाँ पाठ बचना ओरे ननोत और एरोत इया नम्है कुँड़ुख़ कत्थाइन कत्थपंडी एकासे कुन्दरा अरा एकासे परदिया। इदिन अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। कुँड़ुख़ कत्थाइन, कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी नू अकय कोहाँ अरा महबा अड्डा उइजी। कुँड़ुख़ कत्थपंडी नू कुँड़ुख़ कत्थाइन अकय परदका रई। कुँड़ुख़ कत्थाइन कमना का टूड़ना गही रीत आ बेड़ा कुन्दरा एका बेड़ा नू अंग्रेजर कुँड़ुख़ राजी इदा कुँड़ुख़र मझी बरचर और कुँड़ुख़ारिन चाय गही खेती नना गे असम, भोटांग अरा बंगाल गही सिलीगुड़ी, जलपाईगुड़ी तरा होच्चर। मुन्दा कत्था बलना ती अंग्रेजर गे कुँड़ुख़र ती नलख होना का नन्ताना खरा सस्ती मना हेलरा। इतरा छोटा नागपुर नू कुँड़ुख़ारिन धरम बदली नन्ता खतरी गे हूँ कत्था बलना ती बलय मना हेलरा। तो इसन एन्देर बआ हेलरकदस टूड़ुस कि नम्है हनी कुँड़ुख़ारिन इबड़र असम भोटांग नलख नन्ता गे होआ लगियर। तो नम्है अयंग कत्थन बलना चलते अंग्रेजर गे अकय हनी दिक्कत मना हेलरा। और इबड़र धरम बदली नन्तालियर अदिन भी, कुँड़ुख़ारिन धरम बदली नन्तालियर तो अदिन भी हनी नम्है अयंग कत्थन बलना चलते नम्है हनी कुँड़ुख़ारिन बआ गुट्ठी गे एन्दराम भी अबड़र गे दिक्कत मना हेलरा। ख़ने अंग्रेज सरकार पेसचा का कुँड़ुख़र गही अयंग कत्था टूड़ना नेका। ख़ने नम्है कुँड़ुख़र गही कत्थन बल्ला लगियर अंग्रेजर, अदी चलते अंग्रेज सरकार पेसचा कि कुँड़ुख़र गही कत्थन टूड़ा। एन्ने ती अंग्रेजर रोमन सिक्की नू कुँड़ुख़ कत्थाइन टूड़ा हेलरर। ख़ने एन्ने ती अंग्रेजर एन्देर नंजर नम्है कुँड़ुख़ अयंग कत्थन हनी रोमन सिक्की ती टूड़ना ओरे नंजर। ख़ोख़ा ख़ोख़ा नू कुँड़ुख़र अरा नन्नर हूँ देवनागरी सिक्की ती कुँड़ुख़ कत्थाइन टूड़ा ओरे नंजर। तो ख़ोख़ा ख़ोख़ा नू पीछे पीछे नू कुँड़ुख़र भी नम्है अयंग कत्थन देवनागरी सिक्की ती टूड़ना ओरे नंजर। कुँड़ुख़ कत्थाइन टूड़ना बचना हूँ ओरे परिया ती मंजकी रई। तो कुँड़ुख़ कत्थाइन टूड़ना बचना भी ओरे परिया ती मंजकी रई। तो ओरे परिया नम्है एका ईस्वी चान ती एका ईस्वी चान नू मनी। तो 1868 ईस्वी चान ती 1930 ईस्वी चान गूटी ता हनी परियन ओरे परिया बानर। और इदिन अंग्रेजर गही परिया हूँ बानर। तो मुन्द एरदत नाम 1868 ईस्वी चान नू हुरमी ती मुन्द रेव एफ वच साहेबस एशियाटिक सोसाइटी, तो इसन नमा गे अख़ना चाड़ रई, हुरमी ती मुन्द रेव एफ वच साहेबस एशियाटिक सोसाइटी ऑफ बंगाल गही जनरल अंक 35 नू Brief Grammar and Vocabulary of Oraon Language नामे कत्थटूड़ बेसे टूड़र बीड़चस। तो एका ईस्वी चान नू, तो 1868 ईस्वी चान नू रेव एफ वच साहेबस। मुन्द एरदत। अदी ख़ोख़ा 1874 ईस्वी चान नू रेव ओ फ्लैक्स साहेबस An Introduction to the Oraon Language कत्थाइन टूड़र कुँड़ुख़ कत्था गही बलिन कुल्लियस। 1990 ईस्वी चान नू रेव एफ हॉनस कुँड़ुख़ ग्रामर नामे पुथी चिप्तअर ओथरस। 1924 ईस्वी चान नू ए ग्रिगनाडस साहेबस A Grammar of the Oraon Language and Study in Oraon Idiom ओथरस। इबड़ा हुरमी पुथी रोमन सिक्की नू चिप्रा। औंगे इबड़ा पुथी कुँड़ुख़र तरा चाँड़ा पोल्ला। अंग्रेजर मिशनरर तरम रह केरा। तो इबड़ा पुथी एन्देर मंजा हुरमी रोमन सिक्की नू चिप्रा, औंगे इबड़ा कुँड़ुख़र तरा नम्है मा बीड़रा गुट्ठी, मा चाँड़रा गुट्ठी या कुँड़ुख़र इदिन बचआ गुट्ठी गे मल हनी रिझ सौंख होच्चर। तो इबड़ा हने अदी चड्डे अंग्रेजर मिशनरर तरम रह केरा। मुन्द एरदत। एन्नेम कुँड़ुख़ कत्थाइन टूड़ना बचना गही तंगआ डहरे नू परदनुम केरा। फिर धीरे धीरे एन्नेम कुँड़ुख़ कत्था हने तंगआ डहरे नू परदनुम केरा धीरे धीरे। ख़ोख़ा ख़ोख़ा नू छोटा नागपुरिया यानी झारखंडियर कुँड़ुख़र हूँ कत्थाइन टूड़ा गे उसुक पुसुक मना हेलरर। अन्ती 1948 ईस्वी चान नू जॉन मिंज नामे ओरोत कुँड़ुख़स कुँड़ुख़ कत्थन सिखरआ गे मुन्ता पुथी नामे कत्थायन पुथी टूड़र चिपताचस। 1949 ईस्वी चान नू अहलाद तिर्कीस गही कुँड़ुख़ सहिया उरखा। तो अहलाद तिर्कीस गही कुँड़ुख़ सहिया एका ईस्वी चान नू उरखिया? तो 1949 ईस्वी चान नू। 1952 ईस्वी चान नू शांति प्रकाश प्रबल बखलस गही कुँड़ुख़ नैगस बीड़रा। इबड़ा हुरमी देवनागरी सिक्की नू उरखा, ख़ने कुँड़ुख़र बचआ गे अकय रिरियारआ हेलरर। तो इबड़ा हुरमी पुथी एन्देर रहचा, देवनागरी सिक्की नू, अक्कुन नाम एकासे बचआलदत, इबड़ा देवनागरी सिक्की नू लिखचका रई। तो एन्नेम देवनागरी सिक्की नू लिखरअर की, टूड़रअर की इतरा बीड़रा, ख़ने नम्है कुँड़ुख़र इदिन बचआ गे अकय रिरियारआ हेलरर, अकय अबड़र गे बढ़िया लग्गा हेलरा। अन्तले गा ओंगा पुरती ढेर बग्गे कुँड़ुख़र अपा पुथी टूड़ा बचआ हेलरर। फिर एन्देर मंजा, नम्है कुँड़ुख़र अपा पुथी हनी कुँड़ुख़ पुथी टूड़ा बचआ हेलरर। मुन्द एरदत। 1952 ईस्वी चान नू डॉक्टर मिखाइल तिग्गस गही कत्थ अरा कत्थ बिल्ली ईदऊ ख़ोंड़हा मझी बीड़रा। 1978 ईस्वी चान नू पीसी बेकस गही कुँड़ुख़ कत्थ बिल्ली कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पुना किचरी कूरर उरखा। 1982 ईस्वी चान नू अहलाद तिर्कीस गही चुरकी डहरे कुँड़ुख़ अरा 1983 ईस्वी चान नू पीसी बेकस गही दिम कुँड़ुख़ कत्थ बिल्ली एंड़ता डाँड़ा उरखा। और 1985 ईस्वी चान नू डॉक्टर फ्रांसिस एक्कस गही कुँड़ुख़ फोनेटिक रीडर बीड़रा। एन्नेम 1998 ईस्वी चान नू पीसी बेकस गही कुँड़ुख़ परकला अरा कुँड़ुख़ दर्शन एंड़ गोटंग पुथी चिप्रा दरा उरखा। तो 1948 ईस्वी चान नू पीसी बेकस गही भी हने कुँड़ुख़ परकला, कुँड़ुख़ दर्शन एंड़ गोटंग चिप्रा दरा उरखा। मुन्द एरदत। अन्तले गा कुँड़ुख़ कत्थायन उल्ला ना माख़ा तंगआ परदना डहरे नू चानुम चोंगनुम केरा और टूड़ुर गही हूँ ढेर दिघा ढीढ़ मंजा केरा। फिर अन्तले एन्देर मंजा, टूड़ुर पाड़ुर हूँ बढ़र केरा, फिर नम्है कुँड़ुख़ कत्था बढ़रनुम केरा। मुन्द एरदत, तंगआ तंगआ घोख ती कमनुम केरर, बिड़नुम केरर। होरमर तंगआ तंगआ हने घोख ती तंगआ तंगआ सोच ती कुँड़ुख़ कत्था गुट्ठी कत्थायन गुट्ठी टूड़नुम केरर, अरा ईद बढ़रनुम केरा। 2005 ईस्वी चान नू प्रोफेसर चौंठी उराँवस अरा प्रोफेसर महावीर उराँवस गही कुँड़ुख़ कत्थायन पुथी कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पुना आइना संगे बीड़रा। तो 2005 ईस्वी चान नू प्रोफेसर चौंठी उराँवस अरा प्रोफेसर महावीर उराँवस गही कुँड़ुख़ कत्थायन पुथी ख़ोंड़हा नू फिर से उरखा और बीड़रा। 2009 ईस्वी चान नू शांति खलखो गही कुँड़ुख़ तोड़न अख़आ अरा प्रोफेसर बेतोर लकड़स गही कुँड़ुख़ कत्थ ररुना चिप्रा। 2010 ईस्वी चान नू प्रोफेसर हरि उराँवस गही हिंदी भाषा और कुँड़ुख़ भाषा क्रियाओं का प्रक्रियात्मक अध्ययन बीड़रा। 2011 ईस्वी चान नू डॉक्टर नारायण उराँवस गही कुँड़ुख़ कत्थायन अरा पिंजसोर ललिता और प्यारी गही कुँड़ुख़ भाषा शिक्षण एवं साहित्य और डॉक्टर निर्मल मिंजस गही कुँड़ुख़ ग्रामर, कुँड़ुख़ तर्जुमा चिप्रअर उरखा। तो इबड़न 2011 ईस्वी चान नू इबड़र गही पुथी चिप्रअर उरखा। 2013 ईस्वी चान नू महेश भगतस गही टूड़का कुँड़ुख़ भाषा शिक्षण एवं साहित्य चिप्रा दरा बीड़रा। ई बेसे कुँड़ुख़ कत्थायन पुथी ढेरिम बग्गे बीड़रकी रई। कुँड़ुख़ कत्था सरना यानी प्रकृति अरा धर्मेस गही चिच्चका कोहाँ पुंजी हिके। लूरगरियर कुँड़ुख़ कत्थन द्रविड़ कत्था खंधा नू उइका रअनर। तो नम्है कुँड़ुख़ कत्थन एका खंधा नू उइका रअनर, तो द्रविड़ हन्नी खंधा नू उइका रअनर। ई बातन नमा गे ध्यान उइना रई कि नम्है कुँड़ुख़ कत्था एका हन्नी खंधा नू रई, तो द्रविड़ खंधा नू रई। औंगे लूरगरियर बाचका रअनर का कुँड़ुख़ कत्था जुदेम अरा खुदेम रई। औंगेम नम्है कुँड़ुख़र एन्देर बाचका रअनर, नम्है कुँड़ुख़ कत्था जुदेम अरा खुदेम रई। अइसन संदर्भ एरदत, संथाल साहित्य का उद्भव एवं विकास इदिन ने टूड़की रई, तो डॉक्टर केसी टूड़ुस 2012 ईस्वी चान नू। अरा दूसरा नंबर इसन एरदत, कुँड़ुख़ भाषा साहित्य एवं परिचय इदिन ने टूड़की रई, तो विजय आशीष कुजूरस। तो नाम इन्ना 10वाँ पाठ भी इरकत, नाम केरमे केरमे ई पुथिन हुरमिन मुंजना गही चिहुट ननोत। तो और भी संगी बगर गुसन इदिन शेयर ननके चिके, अरा लाइक जरूर ननके, ताकि एंगा गे लाइक नंदर अदी ती एंगा मोटिवेशन ख़क्खरई और एन वीडियो कमआ गे रीझ हुईदन। होरमारिन इन्ना दव उल्ला। वीडियो एरा गे धइन बअदन।